प्रणाम। अपन चैनल भोजपुरी फैंस क्लब में आप लोगों का स्वागत करता नहीं। एक बार फिर से दोनों बड़े स्टार में हो गई बा लड़ाई, टक्कर, जंग, युद्ध, कुछ भी कहली। काहे जानता नहीं जाना तो सब्सक्राइब करिए हमारे चैनल के, हम बतावता नहीं। देखिए भैया, ये होली पे रिलीज होके के मूवी खातिर लेके पवन सिंह के डायरेक्टर प्रोड्यूसर सोचता रहे कि हमनी के होली पर रिलीज करी जा आपकी बार मूवी। खेसारी के डायरेक्टर प्रोड्यूसर सोचता रहे कि हमनी के मूवी रिलीज करी जा। डर दोनों आदमी के बात है कि दोनों बड़ा स्टार बने से, दोनों बड़ा स्टारन के बीच में टक्कर हुई। केकर मूवी आगे निकली, केकर मूवी नीचे रह जाए, के बाजी मार ली, के बाजी हार जाए। ऐसा बहुत सारा सवाल ये लोग के डायरेक्टर प्रोड्यूसर के माइंड में आ रहा बा। काफ़ी सोच के घबराता बा। होली ऐसा मौसम अभी आ रहा बा, जौन होली ही बाटे, जौन एगो बड़ फेस्टिवल बा, पर लोग बहुत ज़्यादा फिल्म देखेला। तो पवन सिंह के बात करिए तो पवन सिंह के मूवी सरकार राज और सत्या दूगो तैयार बाड़ी से, जो खूब चर्चा में बाड़ी से, खूब एकनी के नाम अलग ही पोजीशन पर। सारी रल के बात कर लिया जाओ तो मेहंदी लगा के रखना और आतंकवादी, ये दो मूवी जौन बा रिलीज होके खातिर तैयार बाटे। तो दोनों मूवी पे दोनों आदमी के ये फिक्स नहीं कि कौन रिलीज हो, सरकार रिलीज हो के सत्या हो या आतंकवादी हो के मेहंदी लगा के रखना। ये दोनों में से एक को कोनो ना कोनो दोनों जना के एक को होखे वाला बा। अब कौन रिलीज कही जाओ, ये डायरेक्टर प्रोड्यूसर कंफ्यूज में बालो कि जौन बढ़िया स्टोरी वाला रिलीज करे, काहे कि मुकाबला टक्कर होके वाला बा। काहे कि दोनों बड़ा स्टार वाला बा, दोनों का अपन अपन एगो पब्लिक बा। जेकर मूवी अच्छा होई करे नंबर 1 हो जी ना, वह आगे निकल जी बाजी मार। जैसे बहुत सारा गंभीरता से घिरल बड़े पवन सिंह और खेसारी लाल के डायरेक्टर प्रोड्यूसर। आप लोग बहुत ज़्यादा बढ़िया मूवी देखे के मिली होली पे। थैंक यू, बाय बाय। और हमारे चैनल को सब्सक्राइब करी, लाइक करी, वीडियो के कमेंट करी, शेयर करी। थैंक यू, बाय बाय और अपन ख्याल रखो।